जोहार। एंग्है कत्था मेना लक्कादर, एंगा लग्गा लक्की रई कि नीम जम्मा एंग्है कत्था मेना लक्कादर, अरा मेंदरा लक्की रई। जोहार, जोहार। एंग्है कत्था मेंदरा लक्की रई होरमर गे? मेंदरा लगी? जोहार। एंग्है कत्था होरमर गे मेंदरा लक्की रई, लगे अन्ती। कोड़े अन्ती। जोक जोक होरमर अंड़सकर केरकर। रमनी जोहार। इन्ना एन बाचका रहचकन कि 9 बजे ती क्लास ओरे ननोन, पहें एंगा लग्गा लगी कि एन अंड़सोन कालोन 8 बजे गूटी, पहें अंड़सना नू एंगा देरी मंजा केरा, जैसे गड़ी एंगा देरी ती बरचा एंगा, ई करने अंड़सना नू एंगा जरा सा तीरकन केरकादन। पहें क्लास नन्ना नू मल तीरकादन, अरा नीम एंग्है असरा एरकर, इदिगे एन होरमारिन देहन बाखदन। ठीक रई? जोहार, जोहार, जोहार। होरमारिन जोहार। मिरन कुमारी, रंजीत उराँव, अरुण उराँव, बिरेंदर भगत, अंजू कुमारी। होरमा जमा कुँड़ुख़ारिन, ने ने इसन अंड़सकादर, होरमारिन, अरा एरा लक्कादन, होरमारिन, ओ लग्गा लक्कादन, मोंजरा नना लक्कादन। लगे अन्ती, इन्ना ता जे रई क्लास रई, जो क्लास ओरे ननोन चाड़े चाड़े, लगे, बग्गे कत्था मल ननोन, चेरो जो कहनी मंजा केरकी रहचा, ठीक रई? ईद हूँ मंजा केरकी चा। अच्छा, इदिन अम्बोन, अरा चेरो ता जे क्लास रई, अदिन इदिन ओरे ननोन। नीम मोबाइल एरदर नू एका नन्ना रई। लगे अन्ती चेरो ता मेन्ता रई। चेरो मेंजका रहचकन। इदिन ननोत, इद मंजकी चा। लगे इदिगे उत्तरा चिआ अन्ती। नीम मोबाइल एरदर नू एका नन्ना रई। ऑप्शन क नन्तु मलका नन्ना, ऑप्शन ख नन्तु रऊ नन्ना, ऑप्शन ग एड़ो, घ एकादहूँ मल्ला। ठीक रई? लगे इदिगे ओरे नना अन्ती ख, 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 ख। कोड़े अन्ती इदिगे उत्तरा सही रई। नन्तु रऊ नन्ना। एन्देरगे कि मोबाइल जे रई आद नलख नन्ता लक्की रई। मोबाइल मल रअना होले कत्था एकासे मनो देकल। तो नीम मोबाइल ती एरदर। तो मोबाइल एरदाना नलख नन्ता लक्की रई, ख़ने एन उत्तरा मनो कालो मोबाइल। कोड़े अन्ती। लगे अन्ती पुना तरा कालोत। पचबालर नू एका समका रई। तेंगा, पचबालर नू एका समका रई। पिंजगुनखी समका, ऑप्शन क पिंजगुनखी समका, ऑप्शन ख ये नालो समका, ऑप्शन ग एड़ेत समका, ऑप्शन घ करिचका समका। तेंगा, इय्या एन्दरा मनो। ठीक रई? ठीक, ठीक, ठीक। होरमर गे बरआ लक्की रई, बरआ लक्की रई, उत्तरा बरआ लक्की रई। एकाद रई, हाँ, 7 गे B, 7 गे, ओ, अच्छा, 7 गे, अच्छा, मतलब 8 गे तेंगा, 8 नंबर गे मेन्ता तेंगा। पचबालर नू एका समका रई। इय्या नू मनो कालो, 8 गे नू मनो कालो A। एन्देरगे कि इय्या नू पिंजगुनखी समका रई। इय्या नू पच्चा आलर मंजर केरर, पचबालर मंजर केरर। ठीक रई? तो इय्या नू जे रई, इय्या नू मनो कालो उत्तरा जे मनो आद, हने पचबालर मनो पिंजगुनखी समका मनो। इदिगे पहला 8 नंबर गे जे उत्तरा रई आद A मनो। ठीक रई? इन्ना ए निकिर गे हूँ मला बरचकी रई। अच्छा लगे, कोनो बात नहीं, कत्था मला। ले कोड़ेन्ती। पुना मेन्ता तरा बल। 8 गही ग। अच्छा, ओन बार एरके लोके, निमा एकासे लग्गी काली। अगर गलती रई होले फिर से कमेंट ननके लोके नीम। लेकिन पुना मेन्ता तरा कालो। नीम दव बचू तलदर। नीम दव बचू तलदर नू एका गुनखी रई? तेंगा। ऑप्शन क गुन गुनखी, ऑप्शन ख जोखा गुनखी, ऑप्शन ग लेखा गुनखी, ऑप्शन घ चुगुल गुनखी। लेगेन्ती। तेंगा एन्दरा मनो 9 गही, 9 गही ए, गुन गुनखी। कोड़े रई, हुरमी ती मुन्द बरचकी रई, वीरेंद्र भगत, शिव शंकर, यशोदा कच्छप, अनिल उराँव, मनीषा उराँव। कोड़ेन्ती। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। दव कुना। लेगेन्ती। ई सही कत्था रई, नीम दव बचू तलदर। नीम दव ती बचदर गुट्ठी, ती ईद निम्है एन्दरा रई, गुन हिके। ईद मंजा केरा गुन गुनखी मनो कालो। कोड़ेन्ती। दव अन्ती। पुना मेन्ता गुन गुनखी। ठीक रई? अच्छा, लेगेन्ती। पुना तरा कालो तकुन। अतख़ा एका मेद तली? अतख़ा एका मेद तली? ऑप्शन क मुक मेद, ऑप्शन ख आलो मेद, ऑप्शन ग एड़ो मेद, और ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। 10 गही उत्तरा रेखा बरचकी रई हुरमी ती मुन्द नू, तेंगा जरा निकिर। 10 गही उत्तरा मला बरआ लक्की रई, मला एथरआ लक्की रई। ठीक रई? अतख़ा एका मेद तली? अतख़ा एका मेद तली? मुक मेद, आलो मेद, एड़ो, एकाद हूँ मल्ला। ठीक, ठीक, ठीक। कोड़ेन्ती। इया नू हुरमी ती मुन्द बरचकी रई उत्तरा नेखा 10 गही बी, कुलदीप तिग्गा, शिव शंकर, मरीन कुमारी, वीरेंद्र भगत। हाँ, ठीक रई। एरा ओन्टा कत्था इदन कुँड़ुख़ नू जे ओन्टा कत्था बस इदन बग्गे अख़ा काला। मेतर रअनर होले मेत मेद, मुक्कर रअनर होले मुक मेद। एकदम इदन अख़ा काला। अरा इदिन अम्बा दरा जमा निकिर हूँ बरओर, आ जमा रअनर आलो मेद। बस इदे बग्गे कत्था हिके लगी। हिंदी संस्कृत एन्दरा हूँ मल धरना रई, बस इदे बग्गे। मेतर रअनर चाहे कुन्दरा दरा सन्नी ओन ख़द्दर रआ चाहे पचगी रआ, निकिर। आर ही कत्था मना लक्की रई होले मेत मेद, और मुक्कर रअनर होले मुक मेद मनो। बस इदिंग रई, बग्गे गनिया काबरी मना हेलरो, बहुवचन। होले मुक्कर रआ चाहे आलो रआ, होरमर मनो कालो मेत मेद नू। बस, इदे बग्गे कत्था रई। आरो एन्दरा हिके को साइंटिफिक निरेदिंग मला मेद इया नू। ले, कोड़ेन्ती होरमर ही निकिर गलती मनो, होरमर ही सही रई। ठीक रई। हाँ, ई कुँड़ुख़र ती गलती मला मनी मेद नू। ठीक, कोड़ेन्ती। हाँ, ककी गही बग्गे गनिया तेंगा। ककी गही बग्गे गनिया तेंगा। ऑप्शन क, ककी गर, ऑप्शन ख, ककी बगर, ऑप्शन ग, एड़ो, ऑप्शन घ, एकाद हूँ मल्ला। निकिर तेंगोर इदिन दव कुना। उंगुड़। हाँ, ठीक रई, एरा, एरा लगे काय बना लगे रई। उर्मी ती मुन्द नू नेखा अंड़सकी रई, ग, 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 गारा गे को, हाँ, सही कत्था रई। इया ककी कत्था कछनखरदर का कुँड़ुख़र ती एकासे गलती मनो इद। ककी गर हूँ मनी, ककी बगर हूँ मनी, एड़ो दिंग मनी। ठीक रई? तो एड़ो दिंग सही रई। बस ईद कंफ्यूज नना गे एन्ने लेखा चिचका रई कि भाई हड़बड़रा काला एन्दरा मनो, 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 एन्दरा हूँ मल्ला, एड़ो दिंग सही रई। ककी गर हूँ सही रई, अरा ककी बगर हूँ सही रई। तो इदी गही उत्तरा मनो कालो एड़ो। गारा गही ग, सी। कोड़ेन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। कलवा खुरचाना अड्डा ता हरह एकाद तली। तलवा फुरचाना अड्डा ता हरफ एकाद तली? ऑप्शन क ख, ऑप्शन ख झ, ऑप्शन ग ट, ऑप्शन घ म। ठीक रई? तेंगा, तेंगा, चाड़े चाड़े तेंगा। निकिर गे इया नू गलती मल मन्ना चाहिए। ठीक रई? 12 गी उत्तरा निंग्है हुरमी ती मुन्द बरचकी रई ख, मनीषा उराँव, मला अनिल उराँव। ठीक, ठीक, शिवशंकर, बिरेंदर पंची, यशोदा, कुलदीप, कोड़े अन्ती। बहुत बढ़िया तिंकादर। एन्दरा उत्तर तिंकादर? ख। ठीक। झ जे रई आद फुरचाना अड्डा जे रई आद तलवा ता रई। ख जे रई आद मेलखा ता हिके, त जे हिके आद कौला ता रई, और म जे रई आद मुई ता हिके। ठीक रई? अरा इया ती ईद बड़ा इम्पोर्टेंट रई, इदिन जे हनी फुरचाना अड्डा जे रई, इया ती ओन्टा मल ओन्टा मेन्ता बरो दिम ईद गारंटीड रई, एकदम गारंटीड। इदी ती मेनोर दिम ईद बरो एकदम, इदी मोधराम के एकस गलती मला मंजा, निम्है होरमर सही रई, इया नू हूँ सही मन्ना चाहिए। लेकिन कोड़े अन्ती। बहुत बढ़िया। तरकुटी नू मोहड़ा लटखो तेंगा। तरकुटी नू मोहड़ा लटखो तेंगा। ऑप्शन क तर, ऑप्शन ख तरकु, ऑप्शन ग कुटी, ऑप्शन घ टी। एन्दरा मनो? तरकुटी। एन्दरा मनो कालो? 13 गे उत्तरा चिआ होरमर। तर, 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 यशोदा कच्छप। ख, 13, तर, तर, ठीक रई। सही उत्तरा रई। शिव शंकर ईस हूँ सही बरचकी रई, बेंद भक्तस गही पंची कुमारी, ठीक रई। ठीक, ठीक, कोड़े, कोड़े, अनिल उराँव, कोड़े बरचकी रई। हाँ, मोहड़ा लटखो नू जे मुन्दभारे तरा रई, मोहड़ा तरा रई, अदिन इदिन बानर मोहड़ा लटखो। एकासे नाम हनी इंजन जे लग्गी मला, जे इलेक्ट्रिक ट्रेन रई अइय्या नू हनी, अगु तरा हूँ मनी, ख़ोख़ा तरा हूँ मनी इंजन। अन्ने लेखा दिम एरना रई, एका बक जे रई, अगु तरा रई, मोहड़ा तरा रई, तदिन बहुत मोहड़ा लटखो। अरा ख़ोख़ा तरा रई होले मुंजा लटखो। एन्ने लेखा, बस इदिन इदिन अख़ना चाड़ रई। ठीक रई? तो इदी गही उत्तरा एकदम सही रई, तरकुटी। तरकुटी जे रई, क जे उत्तर रई ऑप्शन अदी सही रई हमारी। ठीक रई? हाँ, उपसर्ग हिंदी रई, उपसर्ग प्रत्यय एन्ने लेखा जे रई। तो अद हिंदी नू कत्था तेंगका रई, अदिन इदिन इसन हूँ तेंगका रई। जोक जोकन बरो अन्ने लेखा मेन्ता। एरा, ओन्टा कत्था तेंगदन एन, हिंदी, अंग्रेजी, संस्कृत, इदी गही इदिन जे ग्रामर या व्याकरण बअदत, इदिन इदिन नाम कत्था अइन कमचकादत, इदिन इदिन हनी होआ होआ दरा दिम एन्ने लेखा कमचका रई कुँड़ुख़ नू। तो मुन्द नू जे रहचा कि एन्ने लेखा मल नंजका चा ख़ोख़ा नलख नंजर, दरा कुँड़ुख़ नू जे हनी अदिक नामे पिंजका नर, जे भी एकाद हूँ नामे उइका नर, आदिन नी आ कत्थन नामेन इदिन एरोर घोखोर होले अन्ने लेखा निमा गे अख़तारो कालो गा, इय्या नू गलती मला मनो। एका बेड़ा हूँ मोधरा हेलरोर, बल्ला हेलरोर के एकस एन्दरा मनो, मल मनो, और नामेन हनी एरके अरा अदी गही अर्थ एथरा बेद्दके। निमा हुरमी चीज निमा ख़क्खरो कालो निमा गे। ठीक रई? तो एका बारी मोधरका दा गलती मल मनो एन्ने लेखा। एका बारी। अच्छा, लेकिन कोड़े पुना मेन्ता तरा कालोत। तर, ठीक रई? तरकुटी नू मोहड़ा लटखो आद रई तर। कोड़े अन्ती पुना मेन्ता। गोठ पिंजका एकाद तली। तेंगा, गोठ पिंजका एकाद तली, ऑप्शन क मुंडा, ऑप्शन ख अड्डो, ऑप्शन ग जतरा, ऑप्शन घ एम्बा। तेंगा, एन्दरा मनो इदी गही उत्तरा? इदी गही उत्तरा होरमर गही सही सही बरना चाही, अब बरो दिम सही। लेगे होरमर गही पंची कुमारी गही C Uttara बरचकी रई। ठीक, ठीक, ठीक। वीरेंद्र भगत 14 का ग, C, ग। ठीक, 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 ठीक। एन्देर गोठ पे एक गोठर रहचर। एन्ने लेखा नाम कत्था गोठ मने का बग्गे आलर जे मन्नर होले नाम गोठ गोठ लगवादर कत्था कछनखरदत। ईद मने खाली गोठ पिंजका समूहवाचक मंजा केरा। एरा इदी एकासे नी बढ़िया से तुम पर दौ कोनो कुँड़ुख़ नू तेंगका रई। गोठ मने गोठ एक गोठर रहचर। एन्ने लेखा नाम कत्था नन्दत तो गोठ मने समूह की कत्था मंजा केरा। ढेर बग्गे गिनती नू बग्गे मंजा केरा होले। तो ईद मने को जतरा, जतरा बअना ती इदिन लग्गी कि ढेर बग्गे आलर रअनर। ठीक रई? अक्कुन एन्ने हूँ मुड़मा नू जतरा लग्गना आबो रई। ठीक रई? काना रई मला होरमर गे। कोड़ेन ती। कालोत अन्ते छुट्टी तेरगी दी। पुना मेन्ता तरा कालोत। हाँ, सही रई, गोठ पिंजका एकाद तली, इया नू जतरा रई। कोड़े। अच्छा। बहुउजी पिंजका एकाद तली तेंगा। बहुउजी पिंजका एकाद तली तेंगा। एन एकाद एकाद रई, ऑप्शन क नू रई आसिन, ऑप्शन ख नू रई एन, ऑप्शन ग नू रई नीन, ऑप्शन घ नू रई तानी। ठीक रई? बहुउजी पिंजका एकाद तली तेंगा। 15 गही B। पंछी कुमारी, यशोदा कच्छप, एन, नीन रअदी, अच्छा, ले कोड़े अन्ती। हाँ। एरा एन एकासे बढ़िया से तेंगका रई, यानी बहुउजी पिंजका, बहु, बहु आबोर। उइजी, तो नेखा उइजी नू एका रई, पिंजका गही उइजी नू बरचकी रई। तो पिंजना गही नलख मना लक्की रई, अदी गही उइजी नू एकाद बरचकी रई अदिन, अरा ने बहु आबोर नलख मंजका। होरमर गही बहुत बढ़िया दौ कोना, मनीष उराँव, शिव कुमार, अनिल उराँव, रंजीत उराँव, नागेश्वर उराँव, इंद्रजीत लकड़ा, बी प्रदीप, कुलदीप, बीरेंद्र, रंजीत, हाँ ठीक, होरमर गही सही रई, ईद मनो कालो, सही सही कत्था तेंगकर, ईद मनो कालो एन, 15 गही, यानी ख, एन, बहुउजी पिंजका एकाद रई, एन रई। ठीक है, ठीक है, कोड़ेन। बक ही मेन्ता जुटरकन एन्दरा बानर। बक ही मेन्ता जुटरकन एन्दरन बानर। Sorry, sorry. बक ही मनेता, सॉरी। बक ही मेन्ता, बक ही मेन्ता जुटरकन एन्दरा बानर। ठीक रई? एन तेंगन की बक ही मनेता जुटरकन एन्दरा बानर। ऑप्शन क तुनु, ऑप्शन ख बकपुन, ऑप्शन ग गुनखी, ऑप्शन घ पिंजका। तेंगा ओंगदर? एन्दरा मनो? एन्दरा उत्तरा होरमर गही रई, 16 गही बकपुन। मेन्ता मनो, मनो, मनेता मनो, बक ही मनेता, मेन्ता चिचका। अच्छा लगे। एरा बक जे रई, बक, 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 हुरमी जुटरी दरा, ओन्टा कोनो अर्थ उथरा ले रई, कोहाँ से होले आद मने काली, बकपुन मने काली। बक और पुन एकासे माने बात आर करे, बक माने शब्द मंजा केरा, पुन, पुन जे मंजा माला। तो बक्कन जे रई जोड़दत दरा ओन्टा माने माला जेका माला कत्था, बक गही माला। आ बक गही माला जे रई, आद एथरना हूँ चाही दव कोना। ठीक है, पूंप जे हनी पुन जे कमदत हनी गही, पूंप गही, तो अदिन आद माला जे बंचा केरकी रई, तो पुन बंचा केरा, तो अदिन एरा दरा अदिन तेंगना रई कहाँ एकासे बेद्दा। अदी गही कोनो अर्थ हूँ उरखना चाहिए। ठीक रई? बक ही मनेता। ठीक रई? मेन्ता मंजा केरा। अच्छा लगे से, इसन थोड़ा सा टाइपिंग मिस्टेक मंजकी रई। ठीक रई? तो इदिन कत्था रई कि बक जुटरा जुटरा दरा ओन्टा एकअम अर्थ होत रई। अक्कुन कत्था ऐसे कछनखरआ लगदन, बक रई तो एकसन इना रई, मल इना रई, अकोड़े तो एका रई और ओन्टा लाइन ओन्टा मंजा केरा, ओन्टा पून मंजा केरा, तो अदिन मंजा केरा बक पून, वाक्य मंजा केरा। शब्द जुटरा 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 दी वाक्य बनी, तो अदिन मंजा बक ती बक पून मनी। ले कोड़े अन्ती एकसन केरा, बक पून। ले, तेंगा करिचका बक गही एवंदा डाड़ा मनी। करिचका बक गही एवंदा डाड़ा मनी, ऑप्शन क एंड़, ऑप्शन ख मुन्द, ऑप्शन ग नख, और ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। निकिर तेंगोर इदिन। चाड़े कुन्ती उत्तरा मा बरआ लगी। ओको निकिर के बरचा? 17 गही ग। नख गोटंग रई अदी गही डाड़ा। 17 का ग, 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 B हूँ, ख हूँ बरचकी रई, ए गोटंग मनो। हुरमी ती मुन्द बरचकी रई 17 की B, मुन्द गोटंग। ठीक, ठीक, ठीक। मुन्द गोटंग दी रई इदी गही। आठ नख गोटंग, गोटंग मल्ला एकादे गे हूँ। ठीक रई? इदी गही उत्तरा मनो कालो मुन्द। ठीक, कोड़े अन्ती। पचगिस एकदस। पचगिस एकदस ई बकपुन नू एका नन्ना रई। पचगिस एकदस ई बकपुन नू एका नन्ना रई। ऑप्शन क नन्तु मलका नन्ना, ख नन्तु रऊ नन्ना, ऑप्शन ग पेसका नन्ना, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। 18 की B, 18 की B हूँ बच्चा केरा, पंची कुमारी, इदी ती मुन्द तो निंगा कोड़े हन उत्तरा रहचा। डिलीट हूँ मंजा केरा। हरीश राज कुजूर, 18 की क। यशोदा कच्छप क, क, क। हाँ, एरा, इया नू जे रई, ई नन्ना नू एरा एकदम सेब्बा कोना रई। नन्तु मलका नन्ना, नन्तु रऊ नन्ना। इया नू एरा, नन्तु, इया नू ओन्टे कना मलका और रऊ। इदिन एन्ने, रऊ मतलब राना, मलका मतलब मल्ला, बस इदे मगन। तो नलख जे रई ने नन्ता लगी रई। पचगिस एकदस, एकना गे तो पचगिस रअदस आस हनी नलख ननुआ बरदस। पहें आस ती एकना गे नलख ने नन्ता लगी रई। एन्ने लेखा तो मल्ला एकसन हूँ। मल तेंगकारिन। तो इया जैसा कि उम्दी ती मुन्द चिचका चिचकन, नीम मोबाइल नू एरदर, मोबाइल एरदर। एरदर जे तो एन्दरा मोबाइल निमा एरना नलख नन्ता लगी रई। पहें इसन पचगिस ती एकना नलख निकी नन्तु अबर मल्लर। ख़ने दिंग इसन मनो कालो नन्तु मलका नन्ना। इदी ती मुन्द हूँ चिचका चिचकन मेन्ता इया नू बाचका चिचकन। नीम मोबाइल एरदर, एरना गे नलख आद नन्ना नलख रई, नलख मना लगी रई। पहें एकाद निम्हा एरना गे नलख नन्ता लगी रई, आद मोबाइल, मोबाइल जे रई आद निम्हा नलख नन्ता लगी रई। तो आद मने काली कि हनी मोबाइल मने काली नन्तु रऊ नन्ना। और ईद मनो कालो नन्तु मलका नन्ना। एकसन नन्तु अबो मल्ला, तो आद मलका मनो कालो, रई होले रई मनो कालो। ठीक रई, कोड़े अन्ती रई, एन्ने लेखा गलती मल मनो। होरमर गे, ले ठीक रई, जो कालर गलती मंजा, गलती सलती होरमी माफ, एन्ने लेखा कंफ्यूजन मनी काली। ठीक रई, बहुत बढ़िया लग्गिया नमा संगे ओक्का। इन्ना इदिम बगरा चिदन जोक मंजा केरा। नेला फिर बरोन माखा बकी, नेला चाड़े बरना के प्रयास ननोन, 9 बजे ती नीम बरोन, असरा एरके नीम, एतवार की कत्था एतवार नेला तेंगोन एन्देर एंग्है प्रोग्राम रई अन्ने लेखा कत्था ननोन। ठीक है, नेला नीम 9 बजे सपड़ारके कालके 9 बजे ती ननोन क्लास निश्चित रूप से, बग्गे क्लास ननोन। ठीक रई? इदे मगा बागदरा इन्ना ता क्लास जे रई, इन्नी MCQ रई अदिन मुंजा लक्कादन। बहुत बहुत धैन बाखदन निमा गे कि नीम असरा नंजकर बहुत के एन्ने लेखा देरी हूँ मंजा नू नीम ओक्ककर अरा एरकर, इदिगे धैन बाखदन, अरा लेकिन ती मुंजा लक्कादन होरमारिन दव माखा बआ लक्कादन। दव माखा होरमारिन। तब तो चिआ।